सुतल बाटे। विनोदो विनोदो कहो बड़ा अबेर ले सुतल बाले, का हालचाल बारे? आओ बैठ। ठीक है बाबू। और बोला। और का बोला, का हो गइल बा? बड़ा टेंशन में बाले, तनी हमरो के बताओ। का सवेरे वाले जाग के का नोचत रहा कुछ देखेला ना, मोबाइल ले लो खाली चला को सबूर ना। मारा मुहवा फूट जाई, बताओ का भइल बा? बताई ओकरा के जान तल कि ना, ई ओ भोजपुरिया में जौन राकेश मिश्र संग गाना गावेले। हाँ जानतनी। जान तल हाँ नीलकमलो संग निकल ले बिया, हमारे ढेर मतलब स्टार गायक संग मैं निकल ले बिया। ई टिकटॉक पर की कौन चीज पर तो वायरल भई रहे, एकरा के फुल बोला बोला अपना हाथ में डांस करावत लसन। तो उहे ओकरे एगो वीडियो सवेरे ही सवेरे जगनी है ना। हाँ तो जगनी है तो मोबाइल खोलनी है, यूट्यूब खोलनी है, तले ओकरे एगो वीडियो आ गिल। अब ये देखनी तो हम मुंह टन टन आ गिल, कहनी कि क्या करी। तो उहे कबेले देखत रहनी तले तू आ गिल। कैसन वीडियो बा हो, तनी हमरो के देखाव। देखब। हाँ और देखाव देखाव देखब तो तोहरो मुंडा टन टन आ जाई। अरे मदद देखाव जल्दी। खाओ तनी अब देखा ना। देखाव तो तनी। और को मांग तनी सर्च मार तनी। मार सर। त्रिशकर मधु वायरल वीडियो हाउ वाला देखो है कुल देखो तलो नहीं। अरे हाँ मर्दे ई तो बड़ा। देखो तलो कुल कितना गंदा गंदा वीडियो बाटे ही। देखो तलो अरे मर्दे बा आ बड़ा ही नीक ना चले हो। मैं का कजनी कैसे नहीं करे, का हो गइल कैसे ही कुल का कर लेलस, अपने से मोबाइल अपने कुल भट लेलस। अरे एकर तुमको बुझाता कि हम का कइले बानी। अरे तो सब में ओकर यूट्यूब पर मोबाइल उहे लौकतिया सवेरे ही सवेरे जगनिया। तो देखनी एकर बहन से तो मोबाइल एकरी वीडियो खाली लौकल तो कोन क्यों री दादा हो दादा ये कुल का होता। बाप रे बाप, ई बुझाता कि सवेरे सवेरे देखिए आदमी तो गाजे फेंक दी हम। तो हां हाँ मर्दे मोबाइल ओकरे वीडियो बाटे, मोबाइल ओकरे वीडियो। ये करे न रहे राजा तनी आईना भीतरिया। हां मर्दे राकेश मिश्रा संगे ना नीलकमल संग में ढेर गाय कौन संगे देखत तनी गौले बिया। लेकिन देखो तो मोबाइल अपने से मोबाइल अपने जी करियर खराब न कर लेलस। अरे मर्दे कहीं के यहू तरह स्टार रहे, अब तो एकदम स्टार हो गई। का करब आजकल ऐसने कुल चलते बा, सब ऐसने कुल लोग सुनत अड़े देखत अड़े। कि बताओ सवेरे हम ना देखनी है साला, न तो आज दिन भर खैले ना रहती। क्या करब ये सब आजकल चलता भोजपुरी में। बहन यही से भोजपुरी सब बदनाम होती है। एगर यह चलल वाला संजान तल के दूगो मगहिया जवान। हाँ हाँ मर्दे मगहिया जमान देखले बानी। बड़ा फेसबुक पर हिट भइल वाला सब जवने के उठत तवने के गरियावे शुरू करतल। बा ऊ हितवा तो एकदम भोजपुरियो गायकोलो ने खराब बन साला एकदम मैं खोल खोल के बतावत न स। का करब वो कोनो का सोचे तलसन कि गरम बाटे कुल हथौड़ा मार तलसन। जानते न वाला आजकल मम्मीला सब चपल चपल चलता। खाली कनी का एगो ही बाटे कि नहीं चलो भाई तावा गरम बा रोटी सेक ला, का दिक्कत बा ना। हाँ रोटी सेकत ना जाओ सही गणिया कबो जर जाई तो रोटी सेकल निकल जाई। तो इहे कुल न मौका देतलिसन हो। अरे मर्दे का करब अब तो एकरा पर खूब जम के वीडियो बनिया से। ए मर्दे कोहतला अब तो एकदम रेल के बनई हस, एकदम खाइल पियल कुल छोड़ी हस। उ साला ये बैठल बैठल एकदम जाना ना कि वीडियो बनावे के चलते पाछे पैखानो को दी हस ना तो धोवे का चिंता ना होई। अगर पाछे के पहले धोआत नहीं के पल बना सब भोजपुरी के अश्लीलता धोवे। मगहिया पान वाला मगहिया पान वाला बताओ पानो लगैत सत चले एगो काम चली तो खुद इतना टेंशन में रहता ना सना कि हमनी के पाछे का धोआ मत। साला वीडियो दूसरे का देख के अश्लीलता निकाले में अपन पछवाड़ा ढोते नहीं खस। जान तला ई सोचे के चाहिए कि भोजपुरी में तो पहले से अश्लीलता बा, तो कोनो और जरिया अपनावे के चाहिए कि नहीं कोनो और तरीका से भोजपुरी के अश्लीलता के खत्म कर लिया। लेकिन के अश्लीलता से खत्म करे चलो वाला सब। अरे मदे ना ना कहला कैसे तो कहे ना पुरन का कहावत कि
घोड़ावा का नाल ठोकात रहे ना त गधावा टंगरी उठावत रहे। ठीक है, अरे मतलब मर्द ये हाल बा। उहे हाल बा। हाँ घोड़ा न नाल के बारे में जानता हाँ, कि गधा गधा का का मालूम जानता। बा। उ तो देख के दूसरा का टंगरी उठावता। हाँ, उहे हाल बा। एक हाल पहले एगो हाउ हिट भई रहन नीलकमल। हाँ उनहु का हाँ। सुनले रहनी। अरे का करबा, आजकल ये सब आवत रहता। तो चलो का करे के बाद दू शब्द भोजपुरिया समाज खातिर के कुछ कह दो, ओकरा बाद तो फिर तू ही कह दे तू सब। कहल जका भैया आजकल के देखो तो माहौल बड़ी खराब चलता। ऐसन ऐसन कुल वीडियो आ जाता जो खूब स्टार लोग बाटे ओकर ऐसन ऐसन वीडियो आ जाता, तो भाई बीच में दिक्कत न हो जाता। तो ऐसन सब निहोरा बा, आग्रह बा कि ऐसा सब ना हो कि ताकि दूसरा कोई उंगली उठावे आप लोग पर। आप लोग स्टार है भैया, आप लोग ऐसा करेंगे तो आप लोग से ही इंडस्ट्री चल रही है। कहा हो भैया आप लोग से यह विनती बा कि ऐसा वीडियो वायरल ना होखे, ऐसे कि माई बहन बेटी के हाथ में सबकरा हाथ में मोबाइल समय बा, सब यूट्यूब खोल के देखता। अगर ऐसा वीडियो आप लोग करब जा तो मतलब देखी तो का होई। आप लोग का सब गाना समाज पर बुरा असर पड़ता। पड़ी, ना गाना लाइक होई, ना आप लोग के व्यूज मिले, आप लोग का करियर खराब हो जाई। अब कितना निमन करियर बन रहे सब खराब हो गई। एमे तीसरा जौन व्यक्ति बा अगर ऐसा काम करता तो ओकरा के कड़ी से कड़ी सजा दे जा। खुद आप लोग अच्छा से रह जा कि हमारा विषय में कोई आवाज न उठा सके। चलिए ढेर का बतियावे के बाद खातिर बस इतने रही। अगर फिर कबो मौका मिली तो फिर अगर वीडियो आई हमन के, तब तक के लिए हमन के इजाज़त दे जा। नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरिया समाज।